अभी आप सुन रहे हैं त्रिलोकी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रनिया के खोजा हट भइल आंगन में चुमावे के, रनिया के खोजा हट भइल आंगन में चुमावे के। रनिया लेके भागल बिया लइका एगो गावे के, रनिया लेके भागल बिया लइका एगो गावे के। नेहवा के खोजा हट भइल आंगन में चुमावे के, नेहवा लेके भागल बिया लइका एगो गावे के, नेहवा लेके भागल बिया लइका एगो गावे के। लइका एगो गावे के डीजे अजय लइका एगो गावे के। उतर चुमा वही बेरिया भागे के पलान में रही, फोन करस खूबे यारवा के दयान में रही। उतर चुमा वही बेरिया भागे के पलान में रही, फोन करस खूबे यारवा के दयान में रही। नैहर के ई बिगड़ल सिखनी नजरी मिलावे के, सोनमा लेके भागल बिया लइका एगो गावे के, सोनमा लेके भागल बिया लइका एगो गावे के। लइका एगो गावे के डीजे अजय लइका एगो गावे के। बड़ा बाउर कैले बाबू आराम शरण ए सखी, चलऊ न के पकइल जाई के सए सखी। बड़ा बाउर कैले बाबू आराम शरण ए सखी, चलऊ न के ऊपर कइल जाई के सए सखी। गायक तीरा लोकी खाली छुअत रहिए ढोढ़ी के, प्रीतिया लेके भागल बिया लइका एगो गावे के, प्रीतिया लेके भागल बिया लइका एगो गावे के। मिक्स हुआ त्रिलोकी।